सुनगंज। आज सावन में गाड़ी चलाई हाय सते आसाते हो सैया करी के भोले बाबा के नमस्ते ए सैया करी के बैजू बाबा के नमस्ते। आज भीड़ रहे सगरो रसते रासाते हो सैया करी के भोले बाबा के नमस्ते हो पिया करी के बैजू बाबा के नमस्ते ए राजा करी के बाऊ रहवा के नमस्ते। रोड में खवरियन के भीड़ लगल होई कमे चलन बस्ते जपिया ड्राइवर हो। रोड में खवरियन के भीड़ लगल होई कमे चलन बस्ते जपिया ड्राइवर हो। भागा भागा कारा तारे जपिया ड्राइवर हो। अजी रंगा बिरंगा के चूड़िया लिहा मिला हो ससते ससते करी के बैजू बाबा के नमस्ते हो पिया करी के भोले बाबा के नमस्ते। अजी शंखा बोला मिला तो ससते ससते हो पिया करी के बैजू बाबा के नमस्ते ए राजा करी के भोले बाबा के नमस्ते हो पिया करी के बाऊ रहवा के नमस्ते। आज गाड़ी लेके बढ़िया से जाई हो मोर ड्राइवर सजन